हेलो एवरीवन ओ ट्रिपल एस प्रीवियस ईयर क्वेश्चन सीरीज को मैं स्वागत करुच्ची जो थे कि आम मैंने ओ ट्रिपल एस करथिबा 2014 रु नेकी 2024 पर्यंत जहाँ भी किसी से एग्जाम करिछि सबु एग्जाम रो डेट वाइज शिफ्ट वाइज एंड सब्जेक्ट वाइज सबु क्वेश्चन आम मैंने डिस्कशन करुछे। आज आम 2026 मे 22 तारिख होइतिबा आरआई एआरआई अमीन एसएफएस आईसीडीएस सुपरवाइजर जो हमर एग्जाम हेतिला प्रथम दिन शिफ्ट टू है शिफ्ट टू रे जहाँ भी किसी एग्जाम होता ओडिया ग्रामर पड़ा तो सबू ओडिया ग्रामर क्वेश्चन एवं ता सहित पैसेज क्वेश्चन जहाँ भी किसी पड़ा सबू किसी आज आम यह वीडियो माध्यम डिस्कशन करवा। ओके तो चलते वीडियो स्टार्ट करवा। यहाँ आमर ओडिया ग्रामर माने ओ ट्रिपल एस प्रीवियस ईयर क्वेश्चन सीरीज रो ओडिया ग्रामर सब्जेक्ट सेकंड वीडियो यदि आप प्रथम वीडियो देखी ना प्लेलिस्ट अवेलेबल अच्छी जाकि देखी दिंतु। ओके तो चलते वीडियो स्टार्ट करवा और सहित कही रखी ओ ट्रिपल एस जहाँ भी किसी एग्जाम करुचे सब टीसीएस कंडक्ट करुचे है तो से आपण मैंने आग को जहाँ भी किसी एग्जाम हम सीटी बीईडी ओटीईटी असिस्टेंट टीचर 2026 एसएसबी टीजीटी आरएसटी ओडब्ल्यूएस अंडर जहाँ भी किसी एग्जाम होना कहीं ओ ट्रिपल एस अंडर जहाँ भी किसी एग्जाम होना कहीं सब एग्जाम को टीसीएस कर तो आपने देखि रखा उचित जे टीसीएस को लेवल क्वेश्चन पकाउचे से मुझे वीडियोटा। ओके चलते वीडियो स्टार्ट करवा। वीडियो को लाइक करदेवे चैनल को नुआ सब्सक्राइब करदेवे और जहाँ भी किसी डाउट रहा मत कमेंट जन पारे है। चलतु प्रथम क्वेश्चन ये कही गोटे ट्रांसलेशन क्वेश्चन कही निम्नलिखित विकल्प गुड़िक मध्य दि जाइथिबा ओडिया वाक्यर सठिक इंग्राजी अनुवाद बाछंतु है। ये ओडिया कही कौन ना वर्षा वृक्ष गुड़िक आवश्यक अटे है समस्त आम जाचे तो सेटा मैंने इंग्लिश रे कौन हम फर्स्ट ऑप्शन अच्छे रेन इज एसेंशियल फॉर प्लांट्स तब अच्छे रेन आर एसेंशियल टू प्लांट्स कही तो रेन बी इम्पोर्टाट फॉर प्लांट्स कही रेन्स इज नेसेसरी टू द प्लांट्स देखो कौटी एस लगे कौटी एस लगे तो आपने कौटा ठीक हम मत कहतु वीडियो को पॉज करेंगे और कमेंट रे सठिक आंसर लिखंतु मुझे जानि परिबे जे आपन केतरा ठीक अछि केतरा भूल अछि। ओके तो एठी हम देखंतु रेन हो जोटे सिंगुलर नाउन हला ता गते माने सिंगुलर वर्ब बसबे तो इज बसला ठीक अछि आर हबो नाही बी तटी हबो नाही ये जेठी अछि किंतु देखंतु एस लागि जे हला एटा हम प्लूरल माने एस बसछि किंतु इज बसछि जेठा हबो ना माने प्लूराल को एठी से सिंगुलर वर्ब बसैछि हबो नै एटा तो गोटे सठिक आंसर हबो जोटा कि हमर रेन इज एसेंशियल फॉर प्लांट्स है तो ऑप्शन ए हे जिवो सठिक आंसर है एठी प्लांट हबो नै प्लांट्स हबो एस लागि भला तो ऑप्शन ए हे जिवो आपन मानकर सठिक आंसर। ओके तो परवर्ती क्वेश्चन को जिबा कहिछि निम्नलिखित विकल्प गुड़िक मध्य दिया जाइथिबा ओडिया वाक्यर सठिक इंग्राजी अनुवाद बाछंतु है। एठी कहिछि तक्षशिला एक पुरातन शिक्षा केंद्र अटे एटा मैंने इंग्लिश रे कहबा कोन हबो तो ऑप्शन ए कहिछि तक्षशिला वाज एन एंशिएंट सेंटर ऑफ एजुकेशन ना तक्षशिला ओयर एंशिएंट एजुकेशन सेंटर ना तो तक्षशिला इज ओल्ड लर्निंग सेंटर्स ना तक्षशिला बी द एंशिएंट एजुकेशन देखंतु कोन हबो ओयर हबो नाही हला एटा माने पूर्व कथा कहउछि इज हबो नाही कि बी हबो नाही कोन हबो ना तक्षशिला वाज एन एंशिएंट सेंटर ऑफ एजुकेशन जोटा कि ऑप्शन ए हे जिबा आपन मानकर एठी सठिक आंसर है। तो परवर्ती क्वेश्चन से भलिया क्वेश्चन गोटे कहिछि ओडिया रे कहिछि कोन पानी जहाज गुड़िक सागर भिन्न गभीरतार पानी भितर संचालन रूपांतरित करा जाय अछि है तो यहाँ आम सठिक आंसर कौटा हम इंग्लिश रे तो फास्ट ऑप्शन कही देखो फास्ट कही ऑप्शन ए सबमराइन आर डिजाइन टू ऑपरेट अंडर वाटर एट डिफरेंट डेप्थ्स इन द ओशंस है तो खाली ओशन हम ना गोटे ओशन कथा से कही ना हम ना डेप्थ गोटे डेप्थ न तो बहुत सारा थी तो एस लगे हम ना तापर से एठी डिजाइन टू ऑपरेट्स एट डिफरेंट डेप्थ्स ओशन अंडर वाटर हम गोटे वर्ड है तो अंडर वाटर भितर किसी ना बट गोटे वर्ड है अंडर वाटर ऑप्शन ए हो सठिक आंसर है सबमराइन्स आर डिजाइंड टू ऑपरेट अंडर वाटर आर डिफरेंट डेप्थ्स इन द ओशंस है तो ऑप्शन ए हो सठिक आंसर है। तो परवर्ती आम क्वेश्चन को जीवा परवर्ती क्वेश्चन ये आपन कहितला कोन हमर कहितला पैसेज क्वेश्चन है पैसेज तो क्वेश्चन मु जानि छि किंतु आपन माने एटा गोटे जीके क्वेश्चन भाबरे भी नै परिबे बुझले कि नै काहे ना एटा गोटे हमर हिस्ट्री रु आसी पैसेज है। तो प्रथम क्वेश्चन ये आपन कोन पचारछि कहि भारतर संविधान सभा केउ योजना रे गठित होइथिला ने को योजना माध्यम रे एटा को माने संविधान सभा तैयारी करा जाइथिला तो ऑप्शन ए कहि माउंटबैटन योजना
କ୍ୟାବିନେଟ ମିଶନ ଯୋଜନା ନା କ୍ରିପ୍ସ ମିଶନ ନା ସାଇମନ କମିଶନ। ତ ସଠିକ ଆନ୍ସର ଏଠି କଣ ହବ? ଆଉ ପ୍ୟାସେଜ ଦେଖିବାର କିଛି ନିଡ୍ ନଥିବ ମୁଁ ବି ଭାବୁଛି, କିନ୍ତୁ ମୁଁ ଦେଖେଇ ଦଉଛି ହେଲା। ଯୋଉଟା କି ଆମର କ୍ୟାବିନେଟ ମିଶନ ହେଲା, ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ ଏଟା। ଅଜାଣିଥିଲେ ବି ଜାଣି ରଖନ୍ତୁ, କାହିଁକି ନା ମ୍ୟାଜିକ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ହେଲା। ତ ଅପସନ ବି ହେଇଯିବ ଆପଣମାନଙ୍କର ଏଠି ସଠିକ ଆନ୍ସର ହେଲା, କ୍ୟାବିନେଟ ମିଶନ ଯୋଜନା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କହିଛି ସମ୍ବିଧାନ ସଭାର ଅଧ୍ୟକ୍ଷ କିଏ? କିଏ ନା ଅପସନ କହିଛି ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ, ଡକ୍ଟର ରାଜେନ୍ଦ୍ର ପ୍ରସାଦ, ନା ଡକ୍ଟର ବି ଆର ଆମ୍ବେଦକର, ନା ସର୍ଦ୍ଦାର ପଟେଲ। କଣ ହବ? ରାଜେନ୍ଦ୍ର ପ୍ରସାଦ, ସମସ୍ତେ ଜାଣିଛେ ଏଟା, ଅପସନ ବି। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କୁ ଯିବା, କହିଛି ଡ୍ରାଫ୍ଟ କମିଟିର ଅଧ୍ୟକ୍ଷ କିଏ? ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି ଏଟା, ସମସ୍ତେ କରିପାରିବେ, ଡକ୍ଟର ବି ଆର ଆମ୍ବେଦକର ହେଲା, ଅପସନ ସି। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ହେଉଛି ଭାରତର ସମ୍ବିଧାନ କେବେ ଗୃହୀତ ହୋଇଥିଲା? ହେଲା, ଗୋଟେ ଡେଟ୍ ହଉଛି ଗୃହୀତ ହେଇଥିଲା, ଗୋଟେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଇଥିଲା। ଗୃହୀତ କେବେ ହେଇଥିଲା? ନା ଆମର ନଭେମ୍ବର 26, 1949, କିନ୍ତୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କେବେ ହେଇଥିଲା? ଜାନୁଆରୀ 26, 1950 ହେଲା। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ହେଉଛି ସମ୍ବିଧାନ ସଭାର କେତୋଟି ଅଧିବେଶନ ବସି ବିଚାର ବିମର୍ଶ କରି ସମ୍ବିଧାନ ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯାଇଥିଲା? କେତୋଟି? ମେସେଜରେ ଅଛି ହେଲା, ସବୁ କିଛି ଏଠି ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇ ଦେଇଛି, ମାନେ ମେନସନ କରିକି। ଦେଖନ୍ତୁ କେତୋଟି ନା 11ଟି ହେଲା, ଏଠି 11ଟି। ଓକେ, ତ ପରବର୍ତ୍ତୀ ଆମେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କୁ ଯିବା। ଏଠି ଆମର ସଠିକ ଆନ୍ସର ହେଇଯିବ କଣ? ନା ଅପସନ ବି 11 ହେଲା। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ହେଉଛି ପରିମାଣବାଚକ ବିଶେଷଣଟି ଚୟନ କର। ଚାରିଟାଙ୍କ ଅପସନ ମଧ୍ୟରୁ ଆମର କୋଉଟା ପରିମାଣବାଚକ ବିଶେଷଣ ହେଲା? ତ ବଡ, ବସ୍ତାଏ, ମାଟି, ଲୁହା। ମାଟି ଲୁହା ହେଇଯାଉଛି ଗୋଟେ ବସ୍ତୁ ହେଲା, ଆଉ ବଡ ହେଇଯାଉଛି ଗୋଟେ ଆକାରକୁ ନେଇକି, କିନ୍ତୁ ପରିମାଣ କଣ ହବ? ନା ଆମର ବସ୍ତାଏ ବାଲି, ବସ୍ତାଏ ଚାଉଳ ହେଲା। ଅପସନ ବି ହେଇଯିବ ଆପଣମାନଙ୍କର ଏଠି ସଠିକ ଆନ୍ସର ହେଲା। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ହେଉଛି ଅତି ଦର୍ପେ ହତ ଲଙ୍କା, ଏହି ଲୋକ କଥାଟିର ଅର୍ଥ କଣ ହେଲା? ଅପସନ କହିଛି ଅତି ଗର୍ବରୁ ପତନ, ନା ଅସହାୟକୁ ଈଶ୍ୱର, ନା ଦାରିଦ୍ର୍ୟର ବିକଳତା, ନା ଅସମ୍ଭବ ଯୋଜନା। ଅତି ଦର୍ପେ ମାନେ କଣ? ଅତି ଗର୍ବରୁ କଣ ହତ ଲଙ୍କା ମାନେ କଣ? ରାବଣ ଅଧିକ ଗର୍ବ କରିଥିଲା ବୋଲି ତାର ଲଙ୍କା ମଧ୍ୟ ପୁରାପୁରି ଜଳିଗଲା, ସେଇଟା ହେଲା ଆନ୍ସର। ଅତି ଗର୍ବରୁ ପତନ ହେବାଟା ହେଲା, ଅପସନ ଏ ହେଇଯିବ ସଠିକ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କହିଛି ସଠିକ ବନାନ ଥିବା ବାକ୍ୟଟି ଚିହ୍ନଟ କର। এই ଚାରିଟାଙ୍କ ଅପସନ ମଧ୍ୟରୁ କୋଉ ବାକ୍ୟଟି ଆମର ସଠିକ ଅଟେ? ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ଫାଷ୍ଟ ଆଶ୍ରୟଟି ତାଲବେଶ ହେବା କଥା, ହବ ନାହିଁ ଏଟା। ତାପରେ ଆସିଲା କଣ? ଏଠି ମୂର୍ଦ୍ଧନ୍ୟ ହେଇଛି, ଏଟା ହବା କଥା ନୁହଁ, ତାଲବେଶ ହେବା କଥା। ତାପରେ କହିଛି ଏଠି ଏଇ ଯୋଉ ସ୍ଥଳ ନୁହଁ କି, ଏଟା ଦନ୍ତେଶ ହେବା କଥା ହେଲା, ଏଟା ଭୁଲ ଅଛି। ତ ସଠିକ ଆନ୍ସର ଅପସନ ସି, ଯୋଉଟା କି ଅରଣ୍ୟ ବନ୍ୟପ୍ରାଣୀଙ୍କର ଆଶ୍ରୟ ସ୍ଥଳ ହେଲା, ତାଲବେଶ ଏଠି ଦନ୍ତେଶ ହେଲା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କହିଛି ପ୍ରହ୍ଲାଦ ନିର୍ଦ୍ଦୋଷୀ ଥିଲେ। ଏଠି ଯୋଉ ବାକ୍ୟରେ କୋଉ ଶବ୍ଦଟା ଆମର ଭୁଲ ଅଛି ହେଲା? କୋଉଟା ଭୁଲ ଅଛି? ପ୍ରହ୍ଲାଦ ନିର୍ଦ୍ଦୋଷୀ ନା ଥିଲେ, ନା ଏଥିମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ନୁହଁ? ନିର୍ଦ୍ଦୋଷ ସି ନୁହଁ, ନିର୍ଦ୍ଦୋଷ ସ ଥିଲେ ହେଲା। ଅପସନ ବି ହେଇଯିବ ସଠିକ ଆନ୍ସର ହେଲା, ସ୍ପେଲିଂ ବି ଭୁଲ ଥିଲା ହେଲା। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଅଛି ବାପା ଦିନକୁ ଲିଟରେ ଦୁଧ ପିଅନ୍ତି। ବାକ୍ୟରେ ଲିଟରେ କେଉଁ ପ୍ରକାରର ବିଶେଷଣ ଅଟେ? ଏବେ ଆମେ କରିକି ଆସିଲେ, ଯୋଉଟା କି ଦିନକୁ ଲିଟରେ ମାନେ କଣ? ନା ପରିମାଣ। ତ ଗୁଣବାଚକ ହବ ନାହିଁ, ପରିମାଣ ହବ। ଅପସନ ବି ହେଇଯିବ ସଠିକ ଆନ୍ସର ହେଲା, ସଂଖ୍ୟା ହବ ନାହିଁ। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କହିଛି ତୁଳସୀ ଦୁଇ ପତ୍ରରୁ ବାସେ, ବିଛୁଆତି ଦୁଇ ପତ୍ରରୁ କୁଣ୍ଡାଇ ହୁଏ, ଏହି ଲୋକ କଥାଟିର ଠିକ ଅର୍ଥ କଣ ହେଲା? ତ ଅପସନ ଫାଷ୍ଟ କହିଛି ସବୁ ଭଲ ଗୁଣ ପରେ ଜଣା ପଡେ, କାହାକୁ ଭରସା କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଅପସନ ସି କହିଛି ଗୁଣ କେବଳ ବଡ ହେଲେ ଜଣା ପଡେ, ନା ଅପସନ ଡି କହିଛି ପ୍ରକୃତ ଗୁଣ ପ୍ରାଥମିକ ସ୍ତରରୁ ହିଁ ଜଣା ପଡେ। ତ ସଠିକ ଆନ୍ସର ଏଠି କଣ ହବ? ନା ହଉଛି ତୁଳସୀ ଦୁଇ ପତ୍ରରୁ ବାସେ, ବିଛୁଆତି ଦୁଇ ପତ୍ରରୁ କୁଣ୍ଡାଇ ହୁଏ, ତାର ଅର୍ଥ ହଉଛି ଅପସନ ଡି, ଯୋଉଟା କି ପ୍ରକୃତ ଗୁଣ ପ୍ରାଥମିକ ସ୍ତରରୁ ହିଁ ଜଣା ପଡେ। ଅପସନ ଡି ହେଇଯିବ ଆପଣମାନଙ୍କର ଏଠି ସଠିକ ଆନ୍ସର, କାହିଁକି ନା ଯୋଉଟା ଛୋଟ ପିଲା ତାର ଭବିଷ୍ୟତରେ କଣ କରିବ ସେଟା ଆକ୍ଚୁଆଲି ତା ଛୋଟ ପିଲା ଦିନରୁ ଜଣା ପଡିଥାଏ ହେଲା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କହିଛି ପକ୍ଷୀ ଗୁଡିକ ଚେଁ ଚାଁ ଶବ୍ଦ କରୁଛନ୍ତି, ରେଖାଙ୍କିତ ପଦଟି କେଉଁ ପ୍ରକାରର ଅବ୍ୟୟ ପଦ ଅଟେ? ଅପସନ ଏ କହିଛି ଭାବ ସୂଚକ ଅବ୍ୟୟ, ଅପସନ ବି କହିଛି ପରିମାଣ ସୂଚକ ଅବ୍ୟୟ, ଅପସନ ଡି କହିଛି ବିପସାର୍ଥକ ଅବ୍ୟୟ, ଅପସନ ଡି କହିଛି ଧନାତ୍ମକ ଅବ୍ୟୟ। ଏଠି ଆମର ସଠିକ ଆନ୍ସର କଣ ହବ? ନା ଚେଁ ଚାଁ ମାନେ କଣ? ଧନାତ୍ମକ ଅବ୍ୟୟ ହେଲା। ଅପସନ ବି ଅପସନ ଡି ହେଇଯିବ ଆପଣମାନଙ୍କର ଏଠି ସଠିକ ଆନ୍ସର ହେଲା।